ए अलरहा, का दिन भर लेरघी मारत रहिथस? जा तो तुरंत दुकान। मैं नहीं जा सकंव। काबर नहीं जा सकस? मैं व्यस्त हवंव। अच्छा, का उत्पात करत हस जो अतना व्यस्त हस? मैं समाचार पढ़त हंव अपन मोबाइल म। ला तो महू देखंव का समाचार पढ़त हस। मोबाइल का लुटिक लुटा करथस यार, वापस दे मोर मोबाइल ला। महू देखंव तो का देखथस। वाह रे जांगर चोट्टा, समाचार पढ़त हंव कहिके टूरी मन के फोटो देखत हस। घुरघुरा नहीं तो दिन भर यही सब काम म व्यस्त रहिथस का? लॉकडाउन म तो तोर मजा हो गे, न काम न धाम, बस दिन भर खटिया म सूत के मोबाइल कोचकत रहिथस। कहाँ ले आए हे कोलिहा अलाल? तैं गलत समझत हस वो, वो का हे ना, बीच म विज्ञापन आ गिस होही ना, तेमा के टूरी होही। मैं कोनो टूरी टमारी के फोटो नहीं देखंव। वाह रे शरीफ घुनघुट्टी कीरा, जा 2 किलो नमक लेके आनबे दुकान ले। नून, वो भी 2 किलो? अतेक नून के का करबे? अरे का बताओं यार, अभी मोला पता चलिस हे दुकान मन ले नमक खतम हो गे हे, अउ ऊपर से लॉकडाउन म नमक नहीं मिलत हे मार्केट म। तेकर सेती कहत हंव, जा 2 किलो नमक लाके रख देबे घर म, का पता कब खतम हो जाए, अउ तोला बिना नमक के साग खाए ला पड़ जावे। अरे बाप रे, सही कहत हस तैं हा, बिन नून के तो जीवन म स्वादे खतम हो जाही। मैं तुरंत लेके आत हंव, ला देखा मोर मोबाइल। अब भाई मंडल, 2 किलो नमक दे तो यार। हाँ भाई। ले ले। कतका होइस? 200 रुपये। 200 रुपया? माने 100 रुपया किलो? 100 रुपये किलो। देखा तो पाकिट ले, कतका लिखाय हे एमा? कइसे जी छुट्टा मंडल, एमा तो 20 रुपया लिखाय हे, तैं मोला 100 रुपया म बेचत हस। अरे भाई, मार्केट म नमक नहीं मिलत हे, ले दे के दो पैकेट बस मोर करा बचे हवय। 90 रुपये किलो तो मोला पड़े हवय। अरे लबरा, कतका लबारी मारबे, साक्षात मजबूरी के फायदा उठात हस। हमी मन मिलेन तो लूटे बर। त अउ कहाँ जांव भाई लूटे ला? का कहे? अरे मैं कहेंव लेना हे त ले, नहीं तो भीड़ झन लगा ए मेर ले, निकल तैं हा। मिलिस नमक? अरे नून हवय दुकान मन, लेकिन मंडल ह ना 100 रुपये किलो कथे। दादा रे, 100 रुपया किलो? मार्केट म नहीं मिलत हे कहिके ना ज्यादा रेट म बेचत हे साले ह। एकर मजा ला तो बताए ला पड़ही अब। अरे का मजा बताबे, हमन गरीब आदमी का कर सकत हन? मेरे को जानता नहीं है वो। ला तो तोर फोन ला। काला फोन लगात हस? हमर क्षेत्र के नेता ला। अभी काम नहीं, कब काम आही? हाँ, सही कहे। जिस व्यक्ति से आप संपर्क करना चाहते हैं, वो गरीब लोगों का फोन नहीं उठाते। जेन व्यक्ति ला आप संपर्क करत हव, वो गरीबहा टाइप के आदमी मन के फोन नहीं उठावय। जरूरत के समय म नेता मन भी पहुंच के बाहर हो जाथे। कइसे करबे? सुन, तैं एक काम कर, तैं जा दुकान, मैं कुछ जुगाड़ जमात हूँ। अउ मंडल, का हाल चाल? मैं तोला अभी चेता रहे हूँ ना, 100 रुपये किलो से एको रुपया कम नहीं होय, त फिर आ गे, चल भाग यहाँ से। हव ना यार, जबरन टेंशन लेथच। काकर फोन आ गे? आय, ट्रू कॉलर म मंत्री लिखाय हवय। ए दादा, कोन मंत्री मोला फोन करत होहय? लागत हे मोर बीवी ह कोनो नेता करा एकर शिकायत कर दे होही, वही ह फोन लगाए होही। अरे उठा ना, उठा ना, घबरा मत मंडल, उठा। हेलो जी, जी मंत्री जी, माफी देहा मंत्री जी। जी, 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 नहीं, आगे से अइसनहा ज्यादा रेट म नहीं बेचंव मंत्री जी, एमआरपी रेट म ही बेचंव मंत्री जी। जी। हाँ, हाँ। बबलू भाई, तो नमक ले जा 20 रुपये किलो मात्र, अउ पहली एमआरपी से ज्यादा रेट म बेचत रहेंव, तेकर लिए माफी मांगत हूँ भाई। ए ले धर तो 40 रुपया, अब कोई बात नहीं, धन्यवाद। अरे ये देख, नून मिल गे, नून। अइसे कइसे नहीं मिलही नून? ए ले धर, तैं तो भारी पहुंच वाला निकले। कोन नेता करा फोन करवा दे रहे, मजा आ गे ईमान से। त तोला का लगथे, तैं मोला ऐरा गैरा समझ के रखे हस का? ऐरा गैरा तो मैं हरों भाई, तैं तो भारी पहुंच वाला हस। अब देख डारे ना मोर पहुंच ला। हव। अउ आज के बाद मोर आगू म चिंव चाव तक झन करबे। अउ जा, बिहनिया के बर्तन रखाए हे, ओला मांज दे, मैं खाना बनाहूं। मैं काबर मांजों? मैं नहीं मांजों। लगाओं का मंत्री ला फोन? जात हों, जात हों। हाँ दीदी। अउ मंत्री प्रसाद बाघमारे। का दीदी चिढ़ा झन, एक तो दाई ददा मन का सोच के मोर नाम रखे हे मंत्री। तोर नाम के बने फायदा होगे आज। हाँ, सही कहे। हाँ दीदी। सुन ना भाई मंत्री। हाँ बोला दीदी। देख, तोर नाम हे मंत्री प्रसाद बाघमारे, तोला तोर नाम के आज फायदा उठाना हे। कइसे? तोला दुकान वाले मंडल ला फोन करके थोड़ा धमकाना हे। का हे ना, नमक के काला बाजारी करत हे। अरे बिंदास रह दीदी, अइसे मंत्री बन के फोन करहूँ कि ओखर ददा तको नहीं चिन पाही। अउ वइसे भी मोर नंबर ह ट्रू कॉलर मंत्री नाम से ही आथे। मंडल बोलत हस का? जी, जी मंत्री जी। तोर बिकट शिकायत आवत हे, नून ला एमआरपी रेट से जादा म बेचत हस कहिके। माफी देहा मंत्री जी। सुधर जा, नहीं तो अंदर करवा देहूं। जब सीधी उंगली से घी नहीं निकले ना, तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है।